करे जाए बोली नंबरवा दे दो ना भेजा मत खराब करो। अरे झूठे काहे लफड़ा उठावत है रउआ अरे पगली का हो मजाल कौना लाल के मजाल कौना लाल के छूटी हमारा माल के मजाल कौना लाल के। एक लाइन धन तोहरा हमू कुछ कहले बोली बोली तन करी बैक हो गए। हमारा यूट्यूबर भाई लोग भी बड़ा एगो ही नहीं मेहरारू बा जैसा ही मोबाइल कीन के देले बने कहीं हम ही ना हई तो ही के मान लगे बा। हमारा डॉक्टर श्याम लाल गुरुजी बैठल बने वो औरत के मोबाइल पर फोन आवता कौन लड़का परेशान करता औरतिया कहतिया आवता फोन एगो लड़का क जान वो औरतिया कहतिया जैसे तू ही कहताड़ू ए राजा हमके कर आवता फोन ये गोलई का जान करता हमके बड़ी परेशान। जान दली राजा का कहता कहता दीवाना बानी कहता दीवाना बानी हम गोरे गाल के हो हम गोरे गाल के। तब हम कहता नहीं चाहे वो मरद कहता वो कर नंबर निकाल के देता वो कौन हो ना ना ओकर नंबर ना दे तू खाली बस बता दो अब हम प्रधान जी से कोई के एफआईआर करवा देतनी। ना ना तू औरी लफड़ा बढ़ा देबा मजाल कौनी लाल के मजाल कौनी लाल के छूदी हमारा माल के मजाल कौनी लाल के। तो के छू दे अच्छा हमारा ने तेज मरद बर्दाश्त कर ले। अच्छा अच्छा अरे पागल तू नंबरवा खाली दे दो ओकर कौन साला हो। अरे ना जी मार के धुआं दिया छोटो के बवाल बढ़ाई घर में हां तब सब का कोई सब जान जाए कि अगर मोबाइल पे एगो लड़का का फोन आत लगा जे फसल लिया हां तो हर बात मर्दन से ना बतावल जाला। अरे तो ई बतिया ना बताती तो कल के होत तक कहता कि अरे तेरे को फोन आता 10 दिन से तो बताइबे ना कइली है। कब टेके ना दिहला मोबाइल तो प्रधान जी कहताड़ी आवत फोन ये गोलई का तो जा देखो तू देवरिया जिला को आई गाजी हम गाजीपुर को अच्छा आ गइल बन जा बलिया में इहे बागी बलिया हो पीछे में इहे बलिया हो तो बलिया जानते बड़ू कि बलिया जिला समय जिला मानी जाला ना मानेला तो मना दी तनी एक्शन भी रहे। मेरा रू कहती है प्रधान जी की ओर से पुरस्कार 101 रुपया लेकिन प्रधान यहाँ का तो बैंक में रही तो बैंकवा ही नहीं लगेगा ये प्रधान का मलिकार है प्रधान जी के। सुन मेरा रू कहती है बोली आवत फोन ये गोलई का तो करत हमके बड़ी परेशान। ए राजा जी का हो अब फोनवा करत है ना जी हाँ
जानी लव यू बोलता ई हमके- का होला हम तो हमके- पढ़ा लिखल है ये नहीं हमके बुझाता कि इब्राहिम पट्टी का सुधीरवा है। हां लागत अब आपे न जानब हम नहीं की उहे होइए सकता। सुनो बोली। प्रधान जी देखी ये लड़की से पहले दिन भेंट बा बस एक बार बनारस स्टूडियो में भेंट भइल रहल जौन वेव कंपनी के रिकॉर्डिंग रहल चूंकि वो ट्रैक पर भइल आ पहले दिन भेंट बा यही से कलाकार हमके माने हम हर कलाकार छोट बड़ हाँ, जे स्टार जे लइका रही हो के होई नजरिए से सबके बराबर लेके चले के ए बा। बोली ना आवत फोन एगो लइका को जान अरे करत हमके बड़ी परेशान कहता दीवाना बानी हम तोहरा गाल के हो हम तोहरा गाल के ए करे जाए बोली नंबरवा दे दो ना भेजा मत खराब करो अरे झूठे काहे लफड़ा उठावत हिरुआ अरे पगली का हो मजाल कौना लाल के मजाल कौना लाल के छूटी हमारा माल के मजाल कौना लाल के अरे छूटी हमारा माल